जोहार संगवारी हो, मैं रिचा आप मन के स्वागत करत हव मोर चैनल आरजे रिचा दीदी सीजी ब्लॉग में। तो कैसे हो आप मन हा? आशा करत हव आप जम्मो झन मन हा स्वस्थ हो, मस्त हो और रोग मुक्त हो। और अभी जैसे कि देखते हो आप मन हा मोर ब्लॉग में कि सबो झन हा जोन हे माता रानी के सेवा में लगे हावय। और एखर अलावा आज मैं हा जात हव, मोर घर में माढ़े हावय बिहाव। अउ काखर बिहाव हे, वो तो आप मन ला बाद में मैं हा बता ही दूहूँ, आप मन ला पता लग ही जही। तो बिहाव के घलो मोला तैयारी करना हे, तो आज तो मैं हा अपन मइके नहीं जा पावंव, फेर मोला जाना हे मार्केट, थोड़ा बहुत काम मोर हावय वहाँ, काबर कि अब घर में बिहाव हे तो छोट मोट काम तो लगेच रहिथे। तो अभी मैं जाहूँ बाजार, फेर ओखर ले पहिली खा लेथव मैं हा बासी। अउ आप मन के साथ में मैं हा अमारी भाजी के जो रेसिपी हे वो शेयर करे हव, तो आवव देखव आप मन अमारी भाजी के ये रेसिपी ला। अब हमन हा अमारी भाजी, तो भाजी ला मैं हा तोड़ के एक दो पानी अच्छा से धो ले हव। अउ अब एमा थोकन पानी, चना दाल अउ अमारी भाजी ला डाल के एला थोड़ा से उबालत हव। अमारी हा बने से उबला गे हे, त एला हमन एक दो पानी अउ धो लेबो। भाजी बनाए बर मैं हा तेल दे दे हव कढ़ाई में, अउ तेल हा अब गरम हो गे हेवय। त एमा डाल देथव मैं हा लहसुन, ओखर बाद डालत हव ये लाल मिर्च ला। अउ जब लहसुन अउ मिर्ची हा लाल हो गे, ओकर बाद मैं डालत हव एमे ये प्याज ला। ये भाजी में प्याज जतके ज्यादा डालबे, ओतके मस्त स्वाद आथे। प्याज ला देख सकथव, ललिया गे, त एमा अब मैं डालत हव टमाटर अउ डालत हव नमक। खट्टा साग हे त थोड़ा से तेज नमक रहिथे। बने गल गे हे, त एमा डाल देथन अमारी भाजी ला, जेला हमन उबाल के रखे रहे। अउ एला अब धीमी आंच में बनाबो। बने से मिला के एला धीमी आंच में अब बनाबो। अच्छा से बीच बीच में चलाते रहना है। अउ ये ह बनही धीमी आंच में ही, तब एकर स्वाद बहुत अच्छा आथे। अमारी भाजी बन गे हेवय। कइसना बने हे आप मन ला मैं बतावत हव। तो ये हमर अमारी भाजी बन के तैयार हो गे हे। तो संगवारी हो, अमारी के भाजी हो गे हे तैयार। अउ एला मैं खात हव बासी के साथ, संग म हावय आमा के चटनी। ओखर कूर ह जब एमा मिलथे तब बड़ा अच्छा स्वाद आथे। अउ संग म डलही एमा नमक अउ प्याज। तो एखर साथ में मैं हा लेवत हव अब बासी के मजा। आ गे हन चाची के घर, अउ चाची हा देवत हे पानी, काबर गर्मी में बहुत जरूरी हे। अउ एती दोनों भाई बैठे हे मन हा। ए मोर देवर हे सोनू। हेलो बोलो सोनू। हेलो। आवत हे बेल के शरबत गर्मी में। कैसे चाची? हाँ। पेट ला ठंडा रखथे। आही आवाज होही में। हाँ, अउ त आमा के एहे कब पियाबे चाची? काय किथे, आमा से बनथे ना, एहे टाइप के। जलजीरा वाला हवे त हाँ, पिसाए हाँ। लावा का? नहीं, कच्चा आमा वाला आम पन्ना। कच्चा। त चाची घर, नहीं है, पिसे हाँ, वाला। चाची घर एक आध दिन आबो हमन हा आम पन्ना पिए बर। काबर चाची बहुत अच्छा बनाथे, पिछले गर्मी में पिए रहे हव, त इहू साल चाची के हाथ के पीहूँ। अउ हो सकी त एकर रेसिपी भी आप मन ला शेयर करहूँ। अभी से हमन पहुँच गए हवन, एक छोटे से कार्यक्रम ला अटेंड करबो चाची साथ। सुना, ओकर पुट्ठा। अब एकर से मिल लेन, अब हमन जात हन। तो कितना सुंदर एमे रामा फरे हेवय। हाँ, ब्लाउज ला लेगे बर, जैसे कि आप मन ला बताए रहे हों, तो ये मोहन टेलर शॉप हरे कटोरा तालाब में। अउ मैं आगे हूँ नमस्ते अंकल। नमस्ते, नमस्ते, आइए, आइए, आपका स्वागत है, बहुत बहुत धन्यवाद। कैसे हो आप मन हा? बहुत बढ़िया, बहुत बढ़िया भाई, एकदम फर्स्ट क्लास। त मोर ब्लाउज हा बन गए हे? आपके ब्लाउज बन गए हैं भाई, तैयार है। तो अभी घर में बिहाव माढ़े, आप ला तो पता ही है। हाँ, बिल्कुल। तो बस अंकल के दुकान के द्वारा घलो चलथे, काबर कि बहुत सारा चीज ला हमन हा सिलवावत हन। जी। अउ आप मन के दुकान जो है वो कहाँ है, आप मन हा डिटेल से बताओ। मोर दुकान है खटोला तालाब रायपुर में है, गली नंबर 3। अउ का नाम से है? मोहन टेलर के नाम से हवे। और जेमा मोर बेटा फैशन डिजाइनर है, भूपेश कुमार देवांगन और तुषार देवांगन। ये मन पूरा लेडीज के पूरा जतका है, पूरा डिजाइनर के काम करथे। हाँ, और आप मन हा काय सिलथव? हमन तो वैसे ऑलराउंडर सिलथन, शर्ट, पैंट, कोट, जैकेट, कुर्ता पैजामा, यानी यहाँ जौन भी आए, कपड़ा, सभी कपड़ा बनथे, यानी खाली हाथ नहीं जाए, यानी कि अल्ट्रेशन भी कराना ही तो वो काम बंदोबस्त हो जाथे। हाँ। जी, जी, जी। तो आपो मन हा एक आध बार अंकल के शॉप में विजिट कराओ, मैं तो भाई यहीं से सिलवाता हूँ। और जैसने बोलता हूँ वैसने, ये जो ब्लाउज पहने हा वो भी यहीं के ही हरे, जेला मोर भाई, मतलब मैं तो भाई ही बोलता हूँ, भूपेश भाई ह सिले हेबे। और ये सब देख सकता हो, कोट कतका सुंदर बनाए हवे। अभी शादी के सब सीजन चलत हे, तो ये सब सिलाए हवे। हाँ, ये सब कोट ये कोट हवे, ये दे जैकेट कोट, एती बर हवे, बड़ सुघर सुघर सिले हेबे। तो आपो मन आहू कभू और देखू यहाँ के, एक बार सिलवा के देखू, यहाँ के फिटिंग फिनिशिंग बहुत अच्छा है। आप मन हा कतका सुघर ये दुल्हन के जोन ब्लाउज है ओला सिले हवे। और ये मोर ब्लाउज हरे, ये बैक साइड के डिजाइन है और एखर फ्रंट जो है वो कुछ इस तरीके से है। साइड चेन है दोनों में, बहुत सुंदर सिले हेवे। और शादी में मैं एला पहिनहूँ तब आप मन देख लू। आज तो एती ओती बहुत घुमाई हो गे। और जिहाँ शादी के घर रहिथे वहाँ तो काम जेन है खत्म ही नहीं होय जब तक बिहाव नहीं हो जावे। तो जो भी थोड़ा बहुत काम रहिस हे वो मैं निपटाए हूँ, कुछ ला तो कैप्चर करे हूँ, कुछ ला मैं भुला गई हूँ, काबर के एकदम व्यस्तता रहिस आज वो। तो फिर जो मोर आज के ब्लॉग रहिस हे वो आप मन ला कैसे लगिस हे मोला कमेंट करके ज़रूर बताहू। और जेन मन ह सब्सक्राइब नहीं करे हो वो मन ह सब्सक्राइब कर दूहू, लाइक कर दूहू, शेयर कर दूहू, ताकि आप मन बर मैं ह अच्छा अच्छा नवा नवा वीडियो लावत रहूँ। और बिहाव के भाई अगोरा जरूर करहू, जेमा देखहू आप मन ह नवा नवा वीडियो। तब तक के लिए जय जोहार संगवारी हो।